कि मोबाइल काम नहीं करत तो सिस्टम के अपडेट कर। अगर रंगदारी देखे के बा तो हई चौहान जी से भेंट कर। बुझाइल हवे चौहान जी के टोला ठोकल बकेश में होला की तोरा के गोली मार दे वो सार के जौन जलत होई चौहान के नाम से। हई गोली के आवाज बतावता चौहान मजनुआ। तो भाई लोग तोहरा लोग से बता दी सबसे ज्यादा चौहान जाति पर कमेंट आइल बा। कम से कम 90% चौहान जाति के कमेंट बा। तो भाई लोग अपना भाई के दिल से सपोर्ट कर लो। हम चौहान जाति पर साड़ी लेके आओ तनी अब पूरा बवाल कर दलो भाई लोग इंस्टाग्राम पर। और जे भी हमारे नया फॉलोअर्स बा हमरा के दिल से सपोर्ट कर लो। और ये बहुत जल्द इंस्टाग्राम पर 10 के फॉलोअर्स कंप्लीट कर लो भाई लोग। जय चौहान।